हमरा लागत है भैया कि धुरंधर भैया के साथे साथे धुरंधर भैया के चमचो सन के दिमाग फेल हो गइल बा, दिमाग में हैजा हो गइल बा। अब बताओ ना, एगो एगो सुनिए, अब पहले तो सबसे पहले तरह लोग के न्यूज बता दी कि पावर स्टार पवन सिंह और रवि पंडित के जोड़ी फिर से वापस लौटता, एकदम धमाल कमाल, एकदम पुदीना खानी इतिहास रचे वाला बा। आम टाइप के कुछ बा, हम लगा देम पोस्टर देख लिया लो, ठीक बा। अब बात कल जाओ कि हम एगो वीडियो बनैले रहनी कि गाना जौन बा उ दीपक दिलदार के रहे, ठीक बा। तो ई लगुआ सन यारवा कहे हमरा धुरंधर भैया के चमचा तनी के पूरा ध्यान से देखसन, ठीक बा, ध्यान से सुनसन, काहे कि तनी के वो दिन हमरा लागत न कि अपना कैसे सुनले बड़सन, मुंह एमे खोल देम न तो अबे यूट्यूब हमरा के येलो डॉलर दे दी, तो वो अच्छा बात नहीं है, ठीक बा। तो हम जान जानी तू लोग कैसे सुन ले बड़ लो, तो ए बार दिमाग लगा के कान लगा के दोनों लगा के सुना सन। गुड्डू रंगीला के नु लाइव हम देखमी आजेगा उ एथी कहत नु लागत रहे भैया की है ना। सुनी सबसे पहले का बात हमरा से सुनी कि गुड्डू रंगीला भइल बड़े बड़ा पिए पर आफत, ठीक बा। उनका एक बोतल सीसी मिल जाई उतना में उ कह दिए तो कुछ कह दी है, कुछ दे दी है, रउआ समझदार बानी, समझ लो। अब बात रहल दीपक दिलदार के, ठीक बा नु। तो दीपक दिलदार के हम ई कहले रही नु कि गाना उनकरे ह, जानत लोग कहे हई जौन गीतकार साहब तारा धुरंधर भैया से तारा एथी से गवैले बड़न नु, जे भी उतार लागत हो उनकरे से गवैले बड़न नु, उहे गीतकार साहब दीपक दिलदार से गाना गवा के वीडियो करा के और ओकरा बाद गाना छीन के धुरंधर भैया से गवा दे हुन। यही बात के लेके हम एथी कइले रही, तनी के जे कमेंट कइले बड़सन नु हे जी किया लागत है कि उड़ गइल बा, खत्म बा। सबसे पहले ई तार लोग के जिन बाड़े ई का लागेले, मौसा लागेले कि का कुछ लागत होई है जे गीतकार बा। इनका से पहले पूछ लो कि रुपया लिहल जाला नु, रुपया लिहल जाला तो दू जगह गाना ना दिहल जाला, ठीक बा। बिना रुपया के तो भैया ई बुखार ना दी है, इनकर हम जानत तनी, ठीक बा। आ बीचो में धुरंधर भैया रहले तक इहे दिलदार रहले जे समय पर काम आवत रहे, ध्यान नहीं खे। हई जौन सेंट के सीसी बनू ई झूमर, ठीक बा, एकरा के केहू गा सकेला, लेकिन जौना हिसाब से ई कइले रहवन गीतकार साहब दीपक दिलदार पैसा काहे खर्चा करेले रहवन। हां तेला बेला जगह कइले रहवन, फोन कह देते जे तुमको गाना नहीं देंगे हम दूसरे को दे दिए हैं, ई कौन बात थोड़ी है। अब बाबू सुनो सन, चमचा जितना बड़ा सन तनी के समझ में आ गइल होई। अब वीडियो छोड़ के निकलो सन, अब हमारा भाई सन से बात करे दसन, ठीक बनू। कैसे देखो पावर स्टार का गाना आ रहा है, हम पावर स्टार का बात करेंगे तो तुम लोग एकदम माने हमको लग रहा है कि हैजा से हैजा ले बढ़ के एकदम फाट उठ जाई बोलो, कैसे कि कहिए से जइया से। तो एगो बात पावर स्टार कहले बड़े काल के इवेंट शो में, जे तू कहीं से उठैबा कुछ नु, कहीं से गाना उठैबा, कहीं से सुर लगैबा, तब पावर स्टार के अंडर में आइबा, इस बात सही बा। हां एकनी के धुरंधर भैया हमर कहबो करे, धुरंधर भैया ना कहले जे हम पिता समान मानते हैं इनको, धुरंधर भैया ये संस्कार बा, पिता के कुछ कह देबो महाराज। संस्कार के का बात करते नहीं, स्टेज से जौन टाकला कोई संस्कार है, स्टेज से जौन कोई की थी हीरोइन के साथ नचते हैं तब बूढ़े लगते हैं, उस संस्कार हो। स्टेज से एथी कह के कोई कि तू बाप बन के दिखा दो, पैदा हो कह के दिखा दो, उस संस्कार हो। हई धुरंधर भैया के संस्कार हमरा अच्छा ना लगला। हई दू चार गो अच्छा काम कइलन, लेकिन ओहू पर इनकर टीमवा लिपापोती करता, ओकरा बारे में वीडियो बना देले बानी, कुछ लोग के उहो वीडियो गड़ता, जाके देख लो लाइव। असली नहीं अंधभक्त मत बनसन रे, हेंगा अगरबत्ती दिखावे वाला मत बनसन, फैक्ट जांचो, फैक्ट के बारे में बात करो, ठीक है। ऐसे ही मुंह उठा के आ जाते हो, कुछ भी लिख के चले जाते हो, फैक्ट प्रूफ के साथ है जब बात कर जरा, ठीक बनू। जेगा वीडियो में हम डले रहनी नु लाइव, केगा लड़किया रोत लसिया काहे ना उ नाम रख देलसिया मर्द। ए भैया अच्छा पूछी ना काहे ना नाम रख देलसिया पावर स्टार के काहे ना। अच्छा एगो हवाई रली है होने से हाथी के कान पर चढ़ा रली बीचवा में, किए भइल अड़ान टावर पर चढ़ा के लात मारले हैं धुरंधर भैया, नीचे गिरली है उहे नु अड़ान भइल बले। लेकिन एगो बात कहीं भैया, ओकर पावर स्टार ओकरा से मिल के गलती कइले बन, जे एक आदमी के ना भइल दूसरा के जानता नहीं। सुनी पावर स्टार के ई हवे नु उ अड़भंगी हवन, भोलेनाथ जेंगा अड़भंगी हवन नु ओहिंगा उ हवन, उनका दरबार में केहू चल जाई तो ओकरा केहू माफ कर देले, ठीक बा। हमार धुरंधर भैया हम तेज, हमार धुरंधर भैया मौका पर चौका मारेले, ठीक बा। अगर धुरंधर भैया के संगे कोनो गलती तू कइले बड़ा नु आ भेटा जी में उनका चंगुल में तो मसल देले, ठीक बा। उ फायदा उठा ले, सीधे सीधे कहला कि हम खोदे नहीं, हां खोदेले। हां तो खोदेले बड़ा तो काल के तो सुनलहु बड़ा नु केगा पट के लहर, ये बाप रे ओतरा हम बोली ले ना, हम उठा के
पटक दिले। बाकी बाबू चमचा लो अभी तक ले बारह लो तो तार लोग के क्लियर हो गई बात। अब बात कर जब पावर स्टार के गाना के तो और अगला 2-4 दिन में एगो गाना पावर स्टार के जल्दी ये रिलीज होई ठीक बा। लेकिन जौन है रवि पंडित अब पावर स्टार के धमाल बनू कुछ दिन के बाद जौन होई जून में नु एकरा बाद यही महीनवा के बाद शुरुए में हो जाई। कॉमेडी के साथ जवन बवाल होई नु पूरा मतलब केंगा पुदीना इतिहास बने अब एगो औरी बात काल कहूँ पावर स्टार कि मैथिली मगही अंगिका भोजपुरी हिंदी अब सब गाएंगे अब बराबर गाएंगे। आयो हमार धुरंधर भैया अब का सीखबो तू तो एगो धुन जानते बड़ा एगो घींच घाच के बंगाली में गोला लेकिन ओकरो कोनो रिस्पांस ना आइला। लेकिन एक के दिन में मगही गाना के देखा तरन रिस्पांस। एकरा के कहल जाला पावर स्टार, एकरा के कहल जाला लकीर। ठीक आप बा इसको ध्यान दीजिए। लकीर बन गइल बा अगर मगई के उगाई मगई तो पहले से काम कर रहा है लकीर के ना के पावर स्टार के सारा बात एक्सेप्ट कर ले बड़ा कि अब हम देंगे। बीच में उ देखिए पावर स्टार के ही रहलन कि जब हम फिल्म करे लगनी तो हम एल्बम छोड़ दी, एल्बम कम कर दी काहे कि और लइका बड़ा सन ओकरे करे। लेकिन हमार धुरंधर भैया इतना ना खोदता रहे जया से एक्टिव भइल बड़ा भैया तारे को बाजता ईमानदारी से बोलिए दिल पे हाथ रखिए को बाजता। अगर तू रह जास नु पावर स्टार तो 6 महीना में तार लोग नाम भुला जाए मिट जाई हई साथवा बड़ा सन वो छोड़ छोड़ के भाग दिए सन त काहे से ई त रावण के बजनिया आवस एकनी के जेने पैदा हुई ओने भाग जाए जगह आउ आइर लसियो इनकर बनरिया अब बनरिया चल बोलोने एगो औरी बिया बनरिया महाराज ओकर तोता बिया ओकर त उ दशा होई नु देखो तनी सामान्यों के इंडस्ट्री बानी स। लेकिन एगो बात कही ढेर में हमनी के ढेर कुछ बोल देन सन लेकिन अब बहुत हमनियो के देर के सामान हमनियो के सब केहू के सम्मान करनी सन सब केहू के इज्जत करनी सन। लेकिन जे इज्जत करे लायक काम नइखे करत तो कर ओकरा के त हमनी के एकदम हेंगा करम सन। बाकी रौरा लोग बताइलो कि रौरा लोग के वीडियो कैसा लागला पावर स्टार के धमाकेदार एंट्री तो एगो होता 2 दिन में औरी धमाकेदार एंट्री होई बवाल होई। मिलता है अगला वीडियो में। में